देखा तो संगवारी हो, कोंबड़ा कढ़ी बनात हमर शुभम भाई एकदम। खाहू। चूड़िया मायन ही। माला लेखा। मतलब इही साल के पंच हरे अब। नान नान हे दाफी खा। त कहाँ हे त? मोला मत दिखाई रे, पर दिखा दे। 5 में 25, 50 में। हाँ। 5 में 25, 5 में। खाहू। अब कैसे निहारथे? तो निहार। ऐसे भाई निहारथे। तो मोला हम रात नहीं। दबावत हे साड़ी। ओकर साड़ी देखा ना। कस के कर दे रही साड़ी में। 5 साल हो गए। चूड़िया मायन ही। माला लेखा जाए। ओकर पच्चू लेखा। हाँ रे भाई। ए, हाँ रे ओकर। अउ ओकर दुल्हन के हाँ रे। ओकर सोन के पत्ती है, डॉलर। डोला 25,000 वाला। ये दे ना, ओकर साड़ी है, बड़े बड़े साड़ी कर दी। वही नाना नहीं रहते हो। साड़ी बड़े होते हैं। देखा रसगुल्ला, संगवारी है, कैसे ओकर रसा नहीं है। वो तो आज की संगवारी हमारा रसा नहीं करे है। ये कैसे लगा थे, लगा दो। अब बस हो। अरे दो मिठाई है। और कौन से वाला है? मोतीचूर। हाँ। ये चुन्नी है रे। तेल हवा। पेपर कहाँ है? और आज संगवारी हो। दाई के लुगरा है संगवारी हो। ये ओकर दाई के लुगरा, ये का करे? हरियर। ये ओकर दाई के लुगरा है। अबे ममा दाई के। और पेपर दे ना। जानू के माँ के मत। दे देख। जानू के माँ। जल्दी लाने मामा कने बिरा। डाल संगवारी हो यही में। उठा। पेपर के अंकाल पर गे। लता मन के बार बार पूछा। हाँ, देखी जा। चिराग के संगवारी हो। चल ही, चल ही मड़ान है का? वाह, भोंगरा वाले में मत डालना। चलो जा रे, चाउर डाल रे। देखो आज। एक कन हो गे चाउर हा। मुठा में डालना हो। एक मुठा में डाल। बोल देता हा। सब बोले। ये ना वो। छह मत कर, सात कर, नहीं पाँच कर। इति देखो, इति बहू। एक पसा। ए दाई, आ ओकर दाई। अरे ओकर दाई है। हाँ ना वो। दाई। अन्नू ओकर दाई है। ओकर ददा तक बुलान दोनों। हाँ, अच्छा हो गया। जावत रिस गो हगा। ते मेर हट ना, वो कैमरा मत आते, हट। दूसर घर रहो अभी तुम। अभी तो कुआसिन बन गए, का हो गए? चल, हो गए, हो गए। तो बहुत हम खाई भी दे। इधर देख, इधर। इति देख, इति बर। ये होगे, होगे। अरे, असली कुंवासा। अरे। दूल्हा के पापा हे का? दूल्हा के पापा हे। हाँ। चलो, हो गए। ए, देखो। देखो। ये देखो आप। ले चल, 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 बातचीत करे के समय नहीं है अभी। पंच हरे अभी, मतलब इही साल के पंच हरे अब। अगले साल मर गए। डिफाल्टर हो जी बेचारी हे। हो गई। भाग्यवान। बस, बस, हो गया, ज्यादा नहीं जा रहा। गाय ने बेइज्जती कर दी। सात का देखिए, आपने बेचारा सात का डालो। हाँ रे, गजब बेइज्जती।